अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। सखी पाया में हमरा के जाति के काम पड़ले बाटे खूर बाटी के सखी पाया में हमरा के जाति के काम पड़ले बाटे खूर बाटी के दोसरा के में हमरा के मुआना बड़े अटक सन कइले बा दोसरा के में हमरा के मुआना बड़े अटक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भादा देवारा उठल लिया दी एक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भादा देवारा उठल लिया दी एक सन कइले बा। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय अभिषेक गुप्ता। हुस्न के कली लागत रही चढ़ल रहे उनके ताव आज देखी अकेला कदी हुए खेला लहबई लुका दादा बड़ी तो करेला ये सखी का बताइयो करा बारे में हो कब से रहे भूरिया लऊ पलंग पढ़ाही दी हुए भाभी भाभी कही के हमारा के सखी रे माहिर दी हुए ले कमी लगावल हमर सखी रे जी एक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भादा देवरा उठल लिया दी एक सन कइले बा रात चूसा लेबा हिक भादा देवरा उठल लिया दी एक सन कइले बा रात चूसा लेबा चूसा लेबा चूसा लेबा राइट दे संदेश विशाल भात कहेला